मम्मी। हाँ बेटा। मैं तो आगी। ए बेटा खुश रह, आगी तो चोखो, पण तो अब सकरांत का समय आई गया, सकरांत परा देती। मैं तो ये सोचे जा आवां त्योहार पर गाँव। जा आवां के, तो अब सकरांत तो पराणी ही जो काढ देती डाई। थे बैठ जाओ, मैं एक बार कुर्सी तो लाऊं, बैठ बाद में बता। लिया, लिया बेटा। ओ काम तो करनो ही है, महंगो ही पड़े दिन दिन। तो आ बात पहले बताता था। पहले के बतावे, तो मने तो बेरो ही कोनी पड़्यो तू आई जणा। बात तो के करे, मैं सोचा बकला बिना बताए नहीं जैसा। बिना बताए मने के जाही, तो सकरांत तो पराणी है तने। डाई नीसरे चोखा सागेड़ा ब्याह का बेस बापरेड़ा ही। अर परार भाई डाई काढ दे। तो बेटा सकरांत तो पराणी है। पराणी तो है, पण सागेड़ा भार्या भार्या बेस बापरेड़ा ही आपणे ब्याह का। जो बे फरा दे, नानेर सासरे फरा दे, अर बठे फरवावे ने तेरे सासरे, बीजा भी फरा दे। बस चल जासी के? चल जाए क्यों कोनी, काम होए। परा आ कानी डाई नीसरे, अर तेरी सासू ने फोन कर बूझ ले, कह दे भाई मम्मी तो आ बात है मने। तो सासू ने परवाणी। सकरांत परवाई। बड़े रोक लेती है बे 2-4 दिन ताई, क्या ना भेजे। बा तो बेचारी आपां गया मना कहीं फरवावे ही। आपां ने खाणा पड़ेगी सकरांत टाइम भी। अस भाई आपणे कन जोगाड़ हुआ जा आपां ही परवावां। जो सागेड़ा बेस पड़े ही। अर बाने बोल कता बेस लागे जो कर दे हूँ और जार परा आ, काम हुआ। फोन करके पूछूंगी जब। हाँ, बूझ बेटा। परवासी कोनी परवावे? परवासी क्यों कोनी, मैं कर ले हूँ बात, तू कर ले। अति जल्दी हो जाएगी तैयारी? तैयारी हुई है, बेस पड़े हैं, लाएड़ा घणा ही। बापरेड़ा पड़े हैं, थोड़ा घणा कम बत्ती सी तो कर लिया, हाँ नहीं, भाई दे दे, हाँ घणा ही भार्या भार्या चुंदड़ी, पोमचा बापरेड़ा ही ब्याह में। और लिया से नहीं? हाँ, और तो अब अत्ता जल्दी क्या काम है, पण बापरेड़ा दाव क्या करसी, बोला बापरेड़ा ही ब्याह का। ठीक है, तो बन काम में ले ले, तो काम आज ही नहीं फैशन और जी। हाँ, देखो, बूझ तू फोन कर और बात कर तेरी सासू। हेलो। हाँ। पहुंच गई हूँ मम्मी मैं तो। ए, के चोखो बेटा, पहुंच गई तो। थे तो फोन करियो कोनी। मैं तो सोचो तू कर देसी, पहुंच गई ना, मैं तो फोन करियो फिर। ए, के मैं तो पूछी हूँ, थोड़ी देर हुई है, 5-10 मिनट। ए, के? हाँ। तो बढ़िया है, पहुंच गई। तेरी मम्मी होशियार है के? ओए, मम्मी तो सागेड़ा होशियार है। ए, के होशियार ही चाहिए बेटा। पण मम्मी ये की अब कल सकरात परा दी थी, ये तो खा कोनी, मतलब मम्मी की या बात। तो सकरात का तो 2 दिन ही रिया ही। तो क्या हाल, तो तीन पड़े ही। 3 दिन पड़े ही, पण बेस का वो 50 बेस लागसी ना, अत्ता बेस ही देसी अति जल्दी। हाँ, मम्मी भी ये पूछो कि लाख बेस तो पड़े ही मेरे ब्याह का माय घणा ही बापरेड़ा, बाको के कछा परा दे। एक सा पड़े ही कैसे? एक सा तो कोनी बन पाए, इन तो शुरू। एक सा चाहे तो मैं बता दूं, देख, तो सात तो मैं भाण हाँ। हैं। अरे पांच मेरा भौजाई ही। आंका सा का एक सा करना ही, एक तेरा नाने सासू है। हाँ। और जीवे भी को सौ भारे भी कौन होते मेरी माँ को। अच्छा। अरे अत्ता तो भार्या बेस, थे अति जल्दी करो, अब सकरांत परा भाई कर रहा तो हो। अति जल्दी कर पाओ, जना तो सकरांत परा दे भाई। अर थारो नहीं पार पड़े, जना आगली बर परा दे, आगली बर घणा ही टाइम जैसे बीच का मां सगळा कर कर आके फिर परा दे। अइयां कि मैं थाने अब बैठो, मम्मी ने पूछ र बताऊं थाने, पर चालू राख दी। पूरा लाख बाग का 50 बेस ही। अइयां के? हाँ। तो थे चालू ही राखो फोन, मम्मी। हाँ बेटा, के कहे? बताए कि 50 बेस लागसी रे एक सा करना ही। एक सा करना ही? सही एक सा करना ही ये? हाँ, थोड़ा बहुत एक सा ही अपना पाम पड़े। तो बापरेड़ा तो अधर ही कोनी चलेंगे। ये चल, एक सा ही तो चल जी सी। एक सा सै तो कोनी, पण थोड़ा बहुत तो चली जाए ने। हाँ, थोड़ा बहुत तो चल जी। एक सा कत्ता ओढ़ाया ही तने? सात तो भाणी और पांच भौजाई और एक माँ। जब बांका एक सा करना ही। माँ को अलग होना चाहिए, भारी होना चाहिए। बांका ल्यार ताजा करना ही अब। हाँ, बढ़िया करना ही, एक सा ही करना ही बांका सा का। तो कर देंगे भाई, कर देस्या। भौजायां का एक सा ले दूं, तेरी मौसियां सासुआं का ले दूं, अर नानियां सासू को ले दूं, और कर द्यां करना। अरे कै कै बेसां पे लिखिए है, वो तो आपके हिसाब हूँ दे दे, हाँ, अपना दो दो तो करी साक। ना भाई, चार चार बेस। चार चार बेस दी है। चार चार बेस सकरात का? चाहे 50 होगा तो नहीं तो और तो कौन। तो ना और भी न, परिवार के मां और कसा बेस लागे कोनी, और भी तो भरावे। नहीं, बांने के, बांने तो मामेर सासवां का दो दो चल जेसी। चार चार करना ही। अइयां, तो बा नौ कर देस्यां और बाबा का तो। ना, दो दो तो एक सा कर देओ। के दो दो तो एक सा कर दो। दो दो थारे कन करना कर देओ। ठीक है, तो भाई, भाई ल्यार कर देस्यूं मैं दिन तीन ही जो जगह जगह। जगह करना ही, चुनड़ी का बेस करना ही, घाघरे भी भार्या भार्या होना चाहिए, बेटा, ना, मेरी बात नहीं होनी चाहिए। कोई कोनी बाजा साई। हाँ। तो भाई नहीं देखनी चाहिए भाई, ये के पराए है। ना, कोनी देखनी। भार्या भार्या ही परावे। तो बेटा जणा मैं ले आस्यूं, अत्ता तो मैं ल्यार कर देस्यूं। और करना कर द्यां, और थाली काकी रे जड़ बांध देस्यूं, जो बस जड़ दे दे, दिन तीन पड़्या ही हाल तो। ठीक है, जब मम्मी। पण दाई अठे सासरे में तो परा दे अगन, और नाने सासरे ऐसी पराया तो। ठीक है, मम्मी नाने सासरे परास्यां। ठीक है भाई। ठीक है, तैयारी करां जणा भाई। ठीक है, तो भाई ला जणा मैं ल्याऊं। आपां ले आस्यां मम्मी, पण अत्ता बेस बोळा कोनी होगा के? बोळा कोनी, ब्याह में बापरेड़ा ही जो परा देस्यां। एक सा तो बोळा होगा, आपणी तो सिंगड़ी काढबा पर तुल्या। कोन तुल्या, सिंगड़ी काढबा पर कर द्यां, हाँ भाई, के की ल्यास्यां मोल तो, और बां करनाळा में कर द्यां। तो चार चार कुण परावा आजकल? चार चार तो भाई, बांकी सोच है, कियां परावा और कियां न परावा। पण भाई, एक एक ओठा दी ना आजकल। हाँ। तो आपां तैयारी करां, बाड़ी ल्यावां जणा फेर। तो बेटा मैं जाऊं। अर काम धंधो जपा ले तो मैं लियावां जबान थाली काकी रे ने देर जड़वा ल्यां छूं। ओए, जल्दी आ जाए तो मोड़ा मत करजो। हो जाऊं भाई। ठीक है, जाओ। लिया ही भाई। आ गई बाजार? आगी भाई, ले, मैं लागन। ले। ल्या दिया ही मैं तो से, अब जड़ां। थे जड़ो था, मेरे तो जड़ी नहीं। जड़ीस्यां कोई नी, देस्यां थोड़ा बहुत तो और, जड़ीस्यां कोई ना। मम्मी, ताता भार्या केन ले ओ? पली मामियां सासवां ने कुण सो रोजीना परावां हां आपां? रोजीना तो कोनी परावां, अपना कत्ता भार्या होगा, कत्ता भार्या भी कोनी। अब होगा तो होगा, आगली ओढ़सी ना, इयां तो होसी ने। के बेरो ओढ़सी आगली, बा बिन देसी ना। बा बिन देसी। ओढ़सी मारी, अत्ता भार्या मंगाया जके ओढ़सी कोनी के। और तो बा दिया ही बोली कर देस्यां मैं तैयार 2 दिन का मायने। अरे दो ही जका मैं कर दूं। तो एक जड़ तो देसी ना। एक तो कर मेल दियो। और ओ एक थोड़ो सो और रही है, जो कर पैक करस्यां वाली। और तेरी पराया जे जार काम हो एक खने। जड़ दे तो आज, आज। हो, जड़ दे हूँ मैं तो। जड़ दियो, अब कतो रही है वो। उतर जैसी डाम। तो भाई अब नाम ही करे जा, चोखी परावा, हल्की भारी के सकरांत परावा, आगली का भाई चोखा दिएड़ा होला। हाँ, जणा ही तो। हाँ। बाके भी बेचारियां का करतो खर्चो है तो सकरांत लेके जास्यां, बाके भी। के खर्चो होसी सकरांत को ल्याई मत तो क्यों ही। नहीं। लाणू कोनी है तन। धर्म। नहीं, बस चार चार ओढ़ाया दिख्या तो बस सोचा एक दो दिन जा। ना, चार चार दो और चाहे कत्ता ही दो, तन धर्म को ल्याणू कोनी है, तन तो देर ही आणो है। धर्म करके आणो की बिना। हाँ। आ ले कर दियो रेडी, तैयार है अब। ले आओ जा। समट दे, अंदर पैक कर दे। मैं कहती हूँ, मम्मी, मम्मी। हाँ? हमारी सासू को ओजू फोन है, पूछूंगी क्या करे। हाँ, बोल ले बेटा, क्या कह दिया? हेलो। हेलो। हाँ मम्मी। बीनणी, मैं तने एक बात कहबा ने फोन करे और हूँ। कौन सी बात? मैं भी टाइम तो। हाँ, तेरा पांच तो मामेर सुसरा में बताया ने। हाँ। मामेर सासवां का तो तन बेस ओढ़ा दिया हमें। हाँ। पण तन मामेर सुसरा का ड्रेस कोनी ओढ़ाई, तो पांच ड्रेस लेके आणी, तन बढ़िया बढ़िया ड्रेस लेके आणी, हल्की फुल्की कोनी लेर आणी, मैं भूल गई, मेरे याद कोनी आई भी टाइम। तो अब तो एक दिन ही और बचे, काल काल ही। अब बचे जना के हुआ, और भी तो लाई हो जना लियो। नहीं। हाँ। क्या कहे भाई? कोई भाई एक दो चीज और ओढ़ा, और के ओढ़ावां थे? और तो मेरे याद आसी जियां जियां ओढ़ास्यूं। आएंगे। हाँ। ठीक है ना। ठीक है। के कहे भाई? भैया खें की है ना, मामेर सुसरा की ड्रेस लेके आजे और भारी भारी लानी। तो बाली ड्रेस तो आपके घरां की हुया करे। घरां की कोनी, मन तो बके ये बठाऊं लिए जे, मतलब क्यों काल काल को दिन रखा, काल काल में लिए जो तो ही करे रहा और कर ले। ले दे भाई मम्मी। भाई, ये तो थारा घरां की हुए, या दर सफाई did मत छोड़ो ना। घरां की तो मत के करूं तो, मन तो कह दियो, मत क्यों भी कोनी सकरात परा जा, थे तो क्यों की परा दे, परा दे, दो उम्र। धिंगाणा कराया तो यहाँ काम ही हुई। मत परा जा तो दूसरी बात हो, खे दे, मैं के खे दूं बात। ठीक है तो बाई ल्यार देस्यूं जणा। जास्यां मंगा लेस्यां, तो कुण सा जड़ना पड़े, बस तो लेणा ही तो है। हाँ, ल्या देस्यूं। भार्या लेणा। ना, भार्या भार्या सागेड़ा ल्या देस्यूं। अले ओजू फोन आगो म्हारी सासू। ए के? और बोल के कह दिया? अब तो कोई आपा बिल्ली खत्म होसी। हेलो। हेलो, बीनणी मेरे और याद आई दो चीज। और के याद आए अब थारे? कामल लेणी ही पांच तेरा मामेर सुसरा की। हाँ। अरे बिया और तो सगळी चादरा ही उढ़ावे, पण आपां कामल उढ़ास्यां। कठे कठे कामल उढ़ावे, कठे कठे चादरा उढ़ावे। मैं बामणी ने पूछ के आई जना आपां तो कामल ही उढ़ास्यां, और भारी भारी कामल लियाजे। हाँ। तेरो घर तो देखेड़ो है ही माल आपलो। हाँ। कता आपां बिया हाई पाई रेबाळा हां, जना बी हिसाब हूँ लेणी है। अरे जुआरी देणी है, जुआरी नहीं, पग दाब की मामेर सुसरा ने रुपया दिया करे हैं। हाँ। वो 5100-5100 रुपया देणा ही। हाँ। देखो, तेरा बे रुपया लेके आई पांच जगह। तो बठे कोनी के रुपया? बठे तो ही, पण अठ्या कोई कायदो है। आई है के? हाँ। ठीक है ना। लेके आई है ना, जाई सकरांत भरा के आवांली। ठीक है। ठीक है। मम्मी। हाँ। बस तो और सामान ओढ़ाई थोड़ो। और के ओढ़ाई बाळी? कामल ओढ़ाई, मामेर सुसरा तो बाळी ड्रेस होगी जा, कामल कठीन रहेगी मामेर सुसरा की। अइयां क्योंकि है ना कामल, आपणो भारी घर है जको भारी और तो सा चादरा उढ़ावे, आपां तो कामल उढ़ावांला। अब कोई घरां ने उढ़ासी है कसी भारी कम। तो सकरात का तो सणी ड्रेस ही हुआ कदे। जा कामल ले। कामल क्यां की ही? एक चीज और ओढ़ाई है तो। और के? 5100-5100 रुपया ओढ़ाई। मामेर सुसरा ताई ले राजे। अच्छा, बा भी मैं ही दूं? थे दे तो थे ही की परवाह है। बा थोड़ी की। ले मन बात करा भी थारी सासू। लो करा दो। बाळी आंको तो करड़ो काम हो, आगे आगे मन बद गयो तो क्यां की सकरात परवाह। तो मेरे समझ में भी कोनी आई जी, लो कई बात। ले फोन जा। ले, बात करवा। हाँ, राम राम जी। राम राम जी, सगी जी। हाँ, के कहा थे? मैं तो म्हारी बीनणी ने बता दियो के के सामान ओढ़ाणो हो, सो ओढ़ा दियो, आप बोलिया जो। तो सगी या ल्याली कुंडो कयां मंड्यो? ल्याली कुंडो कयां? तो मन मेरे कन बेस घणा ही बापरेड़ा, जो मैं ल्यार एक सा बेस कर दिया, फेर थे ड्रेसां बेली मन खयो, जो मैं ड्रेस ल्या दी। और तो अब और तो वही है स्याणो। अब औरूं थे को म्हारे अत्ता अत्ता रुपया भाई, अत्ता रुपया कोई सके न सके, कामळां की के जरूरत है, ड्रेस ही जना। और अत्ते ही थाने बडारा चाहिए ने तो सगी तेरे घरां करे और पछे परवार आओ सकरांत। मेरे तो कोनी पार पड़े, टाल कर दियो भलाई सकरांत परवाबा की। मैं तो ये ही कही, मको बीनणी धर्म करसी जना बीनणी की तरफ हुई हुए, थारो भी धर्म हो जातो और बीनणी को भी हो जातो, जना मैं तो ओढ़ा दिया था। तो सगी सो धर्म हाळा घरां मंगा मंगा कर थोड़ो घणो तो थारला घरां ही कर दियो दिखा। ना सगी कर तो देस्यां, पण बठ्या कोई सके भाई, पीर कोई कायदो है। पीर को तो बेस गाबा कोई हुए, ड्रेसां को हुए, ज्यादा करे जना। ड्रेस भी आपके घरां कोई कायदो हुए। ते तो भाई पग दाब रुपया दी, बात का तोड़ा दिया, ओ कोई कायदो थोड़ो ही आखरे। ते तो आगे आगे डिठ छोड़ दी, मन बदगो थारो तो। मन तो कोई सकरांत परवाणी न कोई और परवाणी। बोळा बडारा चाहिए ने, तो थारा घरां करो। ना, ना, सगी इयां मत करो। थे एक काम करो, पग दाब रुपया दिया करे ने, बाकी तो टाल कर दो, तो मैं म्हारा घरां ही कर देस्यां। हाँ। अरे ड्रेस ही लाओ तो लिया जो, नहीं कोई जरूरी कोनी, मैं लिया स्यां। जरूरी कोनी थे तो आगे आगे मन बढ़ा लियो और बेसी के पर म्हारा दाया सी कोनी आवे। थारो ज्यादा चोखा चाहिए ना तो भाई अगली साल परा देओ। ना, ना, थे लिया है भाई परा दे हमें। नहीं, थारा चोखा बोळा भार्या मने जा थारी साउंड हो जा घरां परवा देओ पछे। ना, ना, भाई जका ही भेज देओ थे, बीनणी के सागे, काल ही भेज देओ। ये के बठे कह दियो, समाचार कर दियो कि नानी सासरे भाई आवां हमें। ओ समाचार तो बीनणी जके दिन फोन करियो, बी दिन ही कर दियो हो कि भाई मैं सकरांत। ये के समाचार कर दियो ना तो कोई बात कोनी, जाणो पड़सी, नहीं तो अगली साल परवा देवा कोनी सकां मैं तो यहाँ का मंगीवाड़ा में। ना, ना, सक लेस्यां, अब बेस व्यास तो भेज देओ। ठीक। लाख जिंदगी में हमारी घरां कर लेस्यां। बेस टाल माल मत करो, अब तो बाळो आगा आगा बोळो मन बढ़ायो थे तो। वो दे दे और वो। मैं तो सोचो धर्म की सोची और मन तो ना, थारला घरां करो थोड़ो बहुत धर्म, मैं तो बेसां को ही करस्यूं धर्म। बोळो धर्म कामळां को और बोळो ठाडो धर्म करो न रिप्यां को और वो घरां करो थारे। ओए, ओए, सगी, इयां चिड़ो क्या ले हो तो, भेज देओ बेस तो और सगळे लाग बाग उसी जिकी मैं म्हारी कन्नू कर लेस्यां। मेरी गलती होगी जो मैं थाने अत्ता ओढ़ा दिया, घरां कोई कायदो है, मेरा घरां कोई है, कामळ को, ड्रेस को, जुआरी, जे पग दाब की रुपया दिया करे ने, वां को तो। ठीक है जना, भेजूं मैं बाई ने। ठीक है। सगी नाराज मत हुयो ना। नाराज वाली में कुण सी बात ही, थे तो आगे आगे मन बढ़ा लियो। ना, मन कोनी बढ़ाया मैं तो। मैं भी कोई जमी पर ही बसां, कोई आकाश में थोड़ा ही बसां। ठीक है सगी जना। ठीक है। के कियो मम्मी? अब मानगी, आपका घरां ही करसी काम वाले रे जुआरी। हाँ, बा पग दाब वाला रिप्या घरां कर लेसी मानगी अब तो। मेरे कन तो कोनी मान्या, मेरे कन मन तो क्यों। अब तन कह दियो, मैं मना दी, तू आपने तैयारी कर, तेरा गाबा लत्ता जचा, चाल, खड़ी हुई। आज ही जाणो है के मन? हाँ, आज ही। ठीक है। थैला थैला पैक कर। इन तो सामट ले।